हाँ, मैं आए हूँ बिलासपुर में शूटिंग करत हूँ और मैं बहुत अच्छा जगह में हूँ, होटल है और होटल के बीच में हूँ और सबके साथ तो कुछ ये वीडियो है घलो, ये दिखात फोटो ये रे, ये करा हिरन है, मोर है, ये पूरा बारहसिंगा सब है। होटल में रुके हूँ और यहाँ की स्टाफ मन है, सब काम करत हे यहाँ के और बड़ा प्यार के साथ ये भाई है। भाई, हमर शूटिंग में आन मजा आथे? बहुत। हाँ, मजा आथे ना? बहुत। और नाश्ता में का बनाए हे? पोहा। हाँ, पोहा बना है और पोहा खात खात आप मन ला दिखात हूँ कि ये सब कैमरा में, ये दे, सब बहुत अच्छा जगह में आहन। और मोर यहाँ से कैमरामैन है छोटे मोर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं गोटू भैया के संग में एक बार और शूट करे हूँ, मोर दूसरा बार है। बहुत अच्छा लगिस हवय भैया के संग में शूट करे हूँ। बहुत अच्छा एक्टर भी हरे, और आप मन तो जानते हव, बताए नहीं लगे, संतोष निषाद जी ला। ये बहुत ही बढ़िया एक्टर हरे और एकर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करव। ये बहुत ही अच्छा अच्छा शूटिंग टाइम के वीडियो लोकेशन आप मन ला अपन ही चैनल से दिखा दी। आप तो वीडियो ला देखत हे तो देखत हे, लेकिन एकर मा शूटिंग कैसे होथे, का होथे, लोकेशन कहाँ पास हे, ये सब ला भैया ह जानकारी मा देत रही। जय छत्तीसगढ़ संगवारी। और मोर साथ है मोर छोटे वाला भाई। भाई, आप कुछ? नमस्कार, जय जोहार। ज़्यादा बात नहीं करे, शर्माथे। नवा नवा लड़का है ना, तब एक आप मन से निवेदन करता हूँ कि मैं शूटिंग करहूँ, बीच बीच में जात जाहूँ। और बहुत अच्छा, का गाँव है ये? यह सोनपुरी। सोनपुरी, यानी कि शिवतराई है, शिवतराई। शिवतराई। हाँ। और कोटा के पास है, और कोटा मा हूँ। अचानक मार्ग। अचानक मार्ग। और ये छोटे वाला भाई है, वो आगे, एतिया बाजू में। ये छोटे वाला भाई, ये नाश्ता करे जय जोहार संगवारी हो। और नाश्ता करे बर पोहा बना है आज, और आप मन के बीच में आहन। अरे, और भाई मन आहे सब, हाय कर दो, कुछ बोलो। अरे, हमन ला बहुत खुशी होइस कि आज शूटिंग करे के मौका मिलिस। आज हम बहुत बड़े शिवतराई के बहुत बड़े रेस्टोरेंट में हमन बैठे हवन, और जेन हमर छत्तीसगढ़ के सबसे मोस्ट कलाकार और कॉमेडियन बोचकू सर के साथ हवन। ढोलढोल कहाँ है? कहाँ चले गए? इधर नहीं आए। हेलो, कहीं पे भी ऑन कर देते हैं। हाँ, तो मैडम डर्रात काबर कि हकीकत बतात हूँ, मैडम के साथ मैं काम कर रहा हूँ, पहली बार काम कर रहा हूँ और अनुभव सिखाथे, एकर से मैं खुद सीखत हूँ। मैं आपसे सीख रही हूँ सर, आप इतने बड़े अरे नहीं मैडम। मेरी कोई हैसियत नहीं है आपके सामने। उनको बुलाओ। बुला दो। और सब भाई मन बैठे और ये जो पोहा लाइस हे आप ला दिखात हूँ, जे मिलथे तेला हमन खाथन, एंजॉय करथन, कोई टेंशन नहीं रहे। त ये पोहा खात हूँ, त आप मन सिर्फ व्यवहार दो, प्यार दो, मोहब्बत दो, और आप मन के बीच में हरदम संतोष सूद के समय मोर चैनल ये डालहूँ, पक्का निकल जही। काबर कि अभी जब देखना शुरू करे तो मैं पता है कि कैसे देखत हो आप मन, और बताए के जरूरत नहीं है, आप मन के मोहब्बत प्यार है। ये पहली कौरा खात हूँ, सबसे पहले आप मन खाओ, ओकर बाद मैं खाऊँ। हर मजे से अब मैं खात हूँ, ठीक है। मजा। अब खाए के बाद देखू, मैं आपके बीच में हूँ, ठीक है। जय जोहार संगवारी हो।